सरकार की जय। ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मोर। भगवान नजर आता है जब देखें तेरी सूरत। जब जब दुनिया में आए, तेरा आशीष हम पाए। दुनिया की दीवारों पर अक्षर अपना लिख जाए। नमन है माँ तुम्हारे चरणों को, नमन है माँ तुम्हारे चरणों को। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं कमलाकलन्तं श्रीरामचरणं शरणं प्रपद्ये। विश्व वंदनीय भारत माता के दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी अउ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे ग्राम भैंसगोड़, विकासखंड कुरूद, जिला धमतरी के हृदय स्थल म राम कथा मंदाकिनी। अउ अइसन मंदाकिनी में पधारे हुए विद्वान गुरुजन मन, पिता में दशरथ के समान, महतारी मन मंगलमयी कौशल्या के समान, भैया मन सुंदर राम लक्ष्मण के समान, दीदी मन राधा रुक्मणी के जोड़ी म सज धज के मंदाकिनी नदी म लहरा लेवत हे। होनहार मन नान्हे नान्हे संगवारी मन लव कुश के समान मंदाकिनी नदी म डुबकी लगावत हे। अवैया जवैया राम कथा के सुनैया समस्त श्रोता समाज ला वाणी रूपी पतवार चला के मानस गंगा के सैर करैया संचालक महोदय ला, हमर मन के आवाज ला जन जन के कान तक पहुंचैया ध्वनि विस्तार यंत्र के ऑपरेटर महोदय ला, अउ ये मंच ला बनाए बर जउन अपन तन, मन अउ धन तीनों प्रकार के सहयोग करके मानस मंदाकिनी के निर्माण करके मानस मंच म बइठ के देर रात्रि राम कथा सुनत हे समस्त श्रोता समाज ला, संगे संगे गांव के जतका भी देवी देवता हे जम्मो ला मोर पीपर के छइहां मानस मंडली परसोदा कांकेर उत्तर बस्तर के नान्हे नान्हे लइका मन डहर ले साष्टांग प्रणाम हे, नमन हे, वंदन हे, स्वीकार कर। आवा हमर भाग्य के बंटवारा म मिले हे उत्तरकांड दोहा क्रमांक 19 ख, जेमा बाबा तुलसीदास महाराज लिखिस के अयोध्या में राम राज्य के निर्माण हो चुके हे। ओकर बाद भगवान राम हे तउन जतका बानर सेना हे तउन ला हृदय से हर्षित होके आशीर्वाद दे के सब ला विदा करत हे। ए प्रसंग में चलबो, काबर इहिचो के राम मंच में जतका श्रोता समाज हे अपन अपन घर चल दे विदा लेके ना, त प्रसंग के माध्यम से राम जी हे तउन बानर सेना घलो विदा करत हे। एकरे ऊपर चर्चा करबो। एकर पहिली ज्ञान के देवैया गजानन स्वामी, बुद्धि के दाता, विघ्न के हर्ता गणेश देवता ला मंच में बुला लेथन, फिर राम चर्चा में जुड़े के प्रयास करबो। बोलिए गजानन स्वामी की जय। बोले लंबोदर भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। देवो देवते महाराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो, ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो, ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो, ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो। देवो म देवा तैं, देवो म देवा तैं, महाराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो, हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। जय हो। महिमा तोरे जन जन गावे, पहली तोला मनावे, पहली तोला मनावे गजानन, पहली तोला मनावे, हाँ, पहली तोला मनावे गजानन, पहली तोला मनावे। दीन दुखिया के तैं हा विधाता, बिगड़े काम संवारे, बिगड़े काम संवारे गजानन, बिगड़े काम संवारे हो, बिगड़े काम संवारे गजानन, बिगड़े काम संवारे। देवो म देवा तैं, देवो म देवा तैं, महो राजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो, ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो। जय हो। भादो महीना म तोला गजानन गली गली म मढ़ाथे, गली गली म मढ़ाथे गजानन, गली गली म मढ़ाथे, ओ गली गली म मढ़ाथे गजानन, गली गली म मढ़ाथे। 12 महीना 11 दिन बर हंसी खुशी से मनाथे, हंसी खुशी से मनाथे गजानन, हंसी खुशी से मनाथे हो, हंसी खुशी से मनाथे गजानन, हंसी खुशी से मनाथे। देवो म देवा तैं, देवो म देवा तैं, महो राजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो, ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो। देवो म देवा तैं, देवो म देवा तैं, महो राजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो, ओ, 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 गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। बोल राधे सरकार की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मकुर सुधार। बरनहु रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धहीन तन जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। अस कहि चलि भय बाल सुत, फिरि आयहु हनुमान। तासु प्रेम हरिसन कहे, मगन होत भगवान। बोलिए राजा रामचंद्र की जय। परम आदरणीय मानस के धर्म अनुरागी, आज देर रात्रि पहली दिन हे, है ना? फिर भी हम सब राम चर्चा में जुड़े हन। काबर संत मन कथे, जीव के जीवन में व्यथा हे, अब व्यथा ला दूर करना हे त राम कथा सुनना जरूरी हे। जब तक के हम राम कथा नहीं सुनबो, हमर जीवन के व्यथा दूर नहीं हो सके। आवव ले चलथन पावन प्रसंग उत्तरकांड, सप्तम सोपान, जेला कहे जाथे जीव के जीवन में समर्पण के कांड। छह कांड हे तउन ह षड विकार के कांड हे, अउ षड विकार ला जब पार करेन तब परमात्मा के साथ हमर साक्षात्कार होथे, अउ परमात्मा के साक्षात्कार जब होथे त अपन आप ला परमात्मा में समर्पण कर देना चाहिए। ठीक, बानर सेना मन हे तउन ह भगवान के सहयोग प्रदान करे बर पंपापुर में जुड़िस 18 पदुम बानर। लेकिन ओकर एक अभिलाषा रहिस कि प्रभु, आप अयोध्या में जाके राज सिंहासन में बैठहू तो आपके राज सिंहासन ला देख लेतेन। जैसे अभी हमर बीच में 22 जनवरी के पूरा भारत में रामलला हे तो मंदिर में स्थापित होइस पूरा भारत में, अपितु विदेश में भी दिवाली पर्व के रूप में मनइस। ये तात्कालिक हमर अभी के त्योहार समझ। ठीक वैसने अयोध्या में राम जी हे तउन अयोध्या के राज सिंहासन में बैठिस। संतजन, विचार के देखन कि राम जी अयोध्या में राज सिंहासन में कब बैठथे, राम जी के अवतरण काबर होथे? चूंकि एकर पहिली अयोध्या में राम राज्य नइ रहिस हे, ओ राम राज्य ला लाय बर भरत हे तउन त्यागी पुरुष बन के, त्याग के भावना लेके 14 साल तक के राम राज्य के निर्माण करिस। अयोध्या में जंगल में तापस बेस विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। राम हे तउन 14 साल के बनवास जाके का करिस? राम के अवतरण काबर होय? धर्म सेतु तुम पालक ताता। धरती में धर्म के स्थापना करे बर जतका भी निशाचर गामी हे, ते मन ला बानर सेना संग में मिल के मार मार के अधर्म के नाश करिस अउ धर्म के स्थापना करिस। लंका में रावण ला मारे के बाद जतका भी सेना रहिस तउन कहाँ पहुंचिस? अयोध्या पहुंचिस। राम जी ला देखिस कि हाँ, अब धरती में राम राज्य आगे, त राम राज्य का आथे तेकर पहचान का हे कि त दैविक, दैहिक, भौतिक तापा, राम राज्य काहू नहीं व्यापा। जिहाँ राम के राज्य होथे, राम के राज्य कइसना हे कि त हर घर में राम हे, सबके मुख में राम हे, सबके गली में राम हे, वो राम राज्य हे। राम राज्य में कोई ला दुख नहीं होय, त कइसन दुख नहीं होय? शरीर में ताप, ताप मतलब गर्मी, गर्मी से बुखार होथे, है ना? अब बुखार ला नियंत्रण करना हे त दैहिक देह के ऊपर कोई पीड़ा नहीं होना चाहिए। त राम के राज्य में राम नाम एक मंत्र हे, ताको राखो पास, अउ राम नाम के मंत्र जेकर हृदय में होगे ना, हैं? राम कथा में मुरन चूरी, जइसे चूरन ला खाथन हमर पेट के बदहजमी दूर हो जाथे, वइसने राम के कथा हे तउन जीव के कल्याण के लिए अमृत के समान दवाई बन गे कि राम नाम ह अइसे दवाई हे, अमृत कस तैं पी ले, हैं? राम नाम ह अइसे दवाई हे, अमृत कस तैं पी ले, राम नाम के सूजी लगा ले, दवाई ज्ञान के खा ले। ए दुनिया में इही सार हे, जीवन मुक्ति पा ले। जीवन में अगर मुक्त होना है शारीरिक पीड़ा से, तो केवल राम नाम सार है, बाकी सब बेकार है। अरे जेह भजही राम नाम, ओकरे बेड़ा पार है। भौतिक, आज देखन भौतिक में कई प्रकार के उबाल आवत हे, कोनो करा धरती धंसत हे, कोनो करा फटत हे, हैं, कोनो करा पलटत हे, त कोनो करा ओलावृष्टि होथे, कोनो करा पानी गिरत हे दबा के बेमौसम, है ना? ये भौतिक क्रिया हे कि, त भौतिक क्रिया कब संतुलन होही? जब धरती में राम के राज्य आही, धर्म सब जगह मौजूद रही। आज ये घटना काबर होथे? हमर धरती में राम राज्य नइ हे, तेकर सेती, हैं? आपातकालीन अचानक बारिश हो जाथे, अचानक तूफान आ जाथे, अचानक गरजना हो जाथे। ये हे दैविक प्रकोप एक किहिस, है ना? दैवी प्रकोप कहे जाथे। दैहिक, दैविक, भौतिक, भौतिक ताप, है ना? भौतिक ताप का हे कि सृष्टि में कतका बेर गर्मी आ जाही, कतका बेर ठंडा आ जाही, तेकर कोई ठिकाना नहीं हे। लेकिन जिहाँ राम के राज्य रथे, वहाँ कोई नहीं होय। जब अयोध्या में राम जी बैठिस ना, त संपूर्ण लोक सब जगह एक हो गे। इही बीच में राम जी हे, तउन सब बानर सेना मन ला कथे, भैया, अब तुंहर मन के कार्य सफल हो गे, तुमन मोर राज सत्ता ल देखना चाहत रहे, देख लेव। काबर तुमन ला जंगल के रहइया अउ इहाँ शोभा नइ दे, तुमन अपन अपन घर जाव। सब झन ला पहिरा ओढ़ा के विदा करत हे राम जी हे तउन हा। तब अस कही चली भय बाली सुत, का किहिस? बार बार बर मांग। एक बार नहीं प्रभु, मैं तोर से बार बार बर मांगहूं, मैं तोर से विनय करत हंव का कि ये तोर रूप ला जउन देखत हंव ते मोर हृदय से निकले मत। तभे कथन हृदय के ऐना मा, हिरदय के आईना म देखंव तोला राम, मोर सांवला सलोना सियावर राम, मोर सांवला सलोना सियावर राम। अंगद महाराज हे तो राम जी कथे, भैया, बाली पुत्र अंगद जात हे, लेकिन हृदय में पीड़ा हे। अरे, जउन राम ला पाए बर दुनिया भटकत रथे, ओ राम हे आज ओला कथे, अंगद, ते जा। त राम, अंगद महाराज दुखी होके रोवत रोवत कथे, प्रभु, मोर सुरता रखे रबे। कइसन सुरता? तो जाने के प्रयास करबो एक छोटे से भजन, फिर राम चर्चा। बोलिए राजा रामचंद्र की। बोलिए राघवेंद्र सरकार की जय। नहीं ते उमर तोर बीत जाही, संगी साथी नहीं तो काम आही। नहीं ते उमर तोर बीत जाही हो, संगी साथी नहीं तो काम आही। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, गाले गाले। गाले गाले, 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 गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी प्रभु के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। नहीं ते उमर तोर बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। नहीं ते उमर तोर बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। गाले गाले जी प्रभु के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। जय हो, जय हो। लबरी होवे माया दगा दी काया, दर्शन न पाई सकी छोड़ मोह माया। हाँ, लबरी होवे माया दगा दी काया, दर्शन न पाई सकी छोड़ मोह माया। अरे काला तैं हर लेके जाबे, जाबे, कइसे नैया पार लगाबे। काला तैं हर लेके जाबे, जाबे, कइसे नैया पार लगाबे। गाले गाले जी प्रभु के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। जय हो, जय हो। वाद करके तैं हा गाए रे भजन ला, गिन गिन के भाई रोग डाल तैं भजन ला। हाँ, वाद भाई गाय तैं भजन ला, गिन गिन के भाई रोज गाय तैं भजन ला। अरे काला तैं हर लेके जाबे, जाबे, कइसे नैया पार लगाबे। काला तैं हर लेके जाबे, जाबे, कइसे नैया पार लगाबे। गाय ले गाय ले जी प्रभु के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाय ले गाय ले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। नहीं ते ऊपर तोर बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। नहीं ते ऊपर तोर बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। गाय ले गाय ले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाय ले गाय ले जी प्रभु के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाय ले गाय ले जी प्रभु के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाय ले गाय ले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाय ले गाय ले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाय ले गाय ले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाय ले गाय ले जी प्रभु के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। बोले राघवेंद्र सरकार की जय हो। अंगद महाराज बार बार भगवान राम के चरण के सुरता करत हे अउ लहुट लहुट के देखत हे। संत जन विचार करके देखन, अंगद त्रेता युग में रहिस हे, बात नहीं हे। पावन प्रसंग हमला इही संदेश देथे, अंगद आज भी मौजूद हे। काबर बाली मरे बेरे का किहिस, यह तनय सम मम विनय बल, कल्याण पद प्रभु कीजिए। जेकर पास विवेक हे, जेकर पास बुद्धि हे, जेकर पास बल हे, बल तो हे, लेकिन बल के सही उपयोग करे, वो अंगद हे। विवेक तो हे, विवेक के उपयोग जहां लगना चाहिए, वहां बिल्कुल करे। तभे तो पहिली के सियान मन कथे, अभो के सियान मन कथे, आज के लइका कल के भविष्य के काय, देश के रक्षक हे, है ना? त आज के युवा वर्ग हे तउन परिवार ला कहाँ ले जाना हे, परिवार ला कइसे चलाना हे, वो युवा वर्ग जानथे। समाज ला उत्थान के ओर ले जाना हे तो युवा वर्ग जानथे। देश के सुरक्षा कइसे करना हे तो युवा वर्ग जानथे। एकर सेती युवा मन काय आज के अंगद हे किहिस, जोन सोच के विचार के करथे। काबर जे समय सीता जी खोज करे बर गिस ना, त प्रमाण पत्र कोन ला मिले रिहिस हे? हनुमान जी महाराज ला। लेकिन जामवंत ह सब झन ला बारी बारी से पूछिस, तब का किहिस अंगद, अंगद कहि जाई मैं पारा, जिय संशय कछु फिरते बारा। महाराज, मैं जाए बर तो चल दूहूं, लेकिन वापस नहीं आंव। लेकिन यहाँ एक सांकेतिक शब्द है अध्यात्म के अंतर। आनंद रामायण में डायरेक्ट बताथे कि अंगद के विचार हे कि भाई, ते हमन ला पूछत हस, अउ जेला नेशनल सर्टिफिकेट मिले, कोन ला? प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। हनुमान जी ला तो राम जी सर्टिफिकेट दे लंका जाए के, सीता के पता लगाए के, ते हमन ला पूछत हस, ओला पूछ ना जी। ये हरे विवेक। विवेक के सही उपयोग करना, मतलब युवा वर्ग के चेतना जागृत करना। हर युवा वर्ग में इसने चेतना जागृत हो तो समाज में कोई प्रकार के कलह नहीं हो सके। एकर सेती राम जी हे तउन अंगद महाराज ला विशेष करके जनमानस में लावत हे कि समाज के उत्थान कइसे होही, परिवार के विकास कइसे होही, देश के सुरक्षा कइसे होही। काकर माध्यम से? आज के युवा वर्ग से। आज के युवा वर्ग हे तउन कोन हे किहिस? अंगद हे, जेकर पास बल हे, बुद्धि हे अउ विवेक हे। दूसरा बात, अंगद महाराज ला शांति दूत बना के भेजे गिस रावण कर, हैं? रावण अहंकार के वशीभूत रहिस, रावण ला समझौतावाद लाए के बहुत नियम बताइस, लेकिन रावण नहीं मानिस ना। अंगद एक बार गदा ल पटकिस त रावण के चार ठन मुकुट गिर गे। कोन कोन से मुकुट हे भैया? राजा ह राजनीति में नहीं चले ना, त ओकर जीवन से चार मुकुट गिर जथे। कोन कोन से? साम, दाम, दंड और भेद। जो राजा राजनीति नहीं जानता है, वो किसी को दंड देने का अधिकार भी नहीं है। ये राजनीति के चार विधा है, और वो चारों मुकुट हे तउन रावण के गिर जथे, भगवान राम के शरणागत हो जथे। ये हरे अंगत के पुरुषार्थ बल। आज के युवा वर्ग चाहे ना, त जउन बुजुर्ग गलत रास्ता म चलत रथे, ओला एक इशारा म कह देथे, "तोर बुद्धि सठिया गे, ते समाज ल छोड़ के चल दे।" अब हमर मन के युग आ गे। ये राम जी ये सब चीज ल जानत रहिस, तेकर सेती किहिस, है नी? अउ अंगद महाराज हे तउन कथे, "प्रभु, मैं तोला छोड़ के जात हंव, मोर दिल ह नी मानत हे।" काबर? प्रीत हे, हैं? तोर प्रति अतका प्रेम हे, मैं तोला अतका प्रेम करत हंव, लेकिन तहूं मोला प्रेम करत होबे, त कइसे प्रेम? अरे प्रीति तो ऐसे करो जैसे जरे कपास, जीते जी तन को धरे, मरे न छोड़े साथ। प्रीति तो ऐसे करे जैसे लोटा डोर, अपने गला फंसाई के पानी लाने बोर। ये प्रेम है। और प्रेम परिचय को पहचान बना देता है, प्रेम वीरानों को गुलिस्तान बना देता है। मैं आप बीती नहीं कहता मित्रवर, प्रेम भूले हुए इंसान को भगवान बना देता है, भगवान बना देता है, भगवान बना देता है। आज अंगद महाराज के नाम विश्व के इतिहास में अमर हे, अजर हे, क्योंकि भारत के युवा वर्ग ला जगाए बर हे त अंगद जैसे विवेकवान पुरुष के होना जरूरी हे। तभे समाज में, देश में, परिवार में सजगता, सरलता, सहजता से वो परिवार चल सकथे, वो देश चल सकथे, वो समाज चल सकथे। एकरे सेती राम जी हे तउन अंगद जी कहाथे, "बेटा, अब तोर समय होगे, ते जा, अब ये राम राज्य ला मैं चलाहूं।" ठीक हे, एकर सेती प्रेम से हमर आपके जीवन में इही भाव होना चाहिए। जब तक के हम सत्संग नहीं करबो, तभे संत मन कथे, "सत्संग के संग लाग रे, तेरी बिगड़ी बनेगी, संगत के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी।" अच्छी कब बनही? त संगत से गुनियात है, संगत से गुनिजात, सठ सुधरई सठ संगत पाई, पारस परस कुधातु सुहाई। अंगद जैसे बानर हे तउन डाली डाली म कूद के, अरे फल फूल ल खाए तउन राम के संगति करिस। आज वो अंगद महाराज के जीवन सुधर गे। हम चाहत हन कि हम मन अंगद बनन अउ विवेक के साथ, बल के साथ, बुद्धि के साथ अपन घर के, अपन परिवार के, अपन समाज के, अपन देश के रक्षा करन, तभे हम युवा वर्ग कहला सकथन, अन्यथा हमर जैसे युवा ला ये मृत्यु लोक में जीना बेकार है। आओ, एक भजन के बाद सादर मन से विदाई। बोलिए राजा रामचंद्र की जय। हरि ओम, हरि ओम। श्री राधे। बोले राजा रामचंद्र की जय। हाय रे, हाय रे, हाय सरगुजा नाचे। अलथी कलथी मांदर बाजे, हाय रे सरगुजा नाचे। झुमुक साय रे ल रे रे ला, रे ल रे रे ला। सिटिक साय रे ल रे रे ला, रे ल रे रे ला। सिटिक साय रे ल रे रे ला, रे ल रे रे ला। झुमुक साय रे ल रे रे ला, रे ल रे रे ला। आइए भाई, ताली की सेवा। जय हो। झुमुक साय रे ला रे ला रे रे ला, सिटिक साय रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे ला रे रे ला, सिटिक साय रे ला रे ला रे रे ला। जोहरी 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 लगाओ तो, मोर गाँव के शीतला दाई जोहरी लगाओ तो। जोहरी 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 लगाओ तो, मोर गाँव के शीतला माई जोहरी लगाओ तो। गोसाय रे ला रे चेला रे ला रे चेला, रूप गोसाय रे ला रे चेला रे ला रे चेला, सीता गोसाय रे ला रे चेला रे ला रे चेला, रूप गोसाय रे ला रे चेला रे ला रे चेला। जय हो। हाँ, जोहर, जोहर, जोहर लगाओं तो, मोर गाँव के बूढ़ी माई जोहर लगाओं तो। जोहर, जोहर, जोहर लगाओं तो, मोर बस्तर तो देवी जोहर लगाओं तो। जय हो। हाँ, जोहर, जोहर, जोहर लगाओं तो, मोर दंतेश्वरी मैया जोहर लगाओं तो। जोहर, जोहर, जोहर लगाओं तो, मोर दंतेश्वरी मैया जोहर लगाओं तो। जय हो। बस्तरी हो मोर संगवारी, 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 बस्तरी हो मोर संगवारी। रीलो गाबो सुआ गाबो अउ गाबो ददरिया, रीलो गाबो सुआ गाबो अउ गाबो ददरिया। टिक टिक ना मांदर बाजे सुन ले गो बहुरिया, टिक टिक ना मांदर बाजे सुन ले गो बहुरिया। रे रे ला, रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला, हाँ, रे रे ला, रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला, हाँ, रे रे ला, रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला, हाँ, रे रे ला, रे ला, रे रे ला, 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 हाँ, रे रे ला, रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे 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 रे ला। बोल रामचंद्र सरकार की जय। राम धनी संगीत धनी, राम धनी संगीत धनी, जयकार ध्वनि है आपकी। यह मंच गुंजित हो गया है वाह वाही आपकी, है वाह वाही आपकी। आग ऐसी लगी कि पूरी बस्तियां जल गई, आग ऐसी लगी कि पूरी बस्तियां जल गई।